संगवारी हो, प्रदेश म फेर एक बार गदगद ले पानी गिरे के दौर ह शुरू हो गए हे। उहें, बलरामपुर जिला म लगातार 2 दिन ले भारी पानी गिरत हावे। एकर ले वाड्रफनगर म जलभराव के स्थिति पैदा हो गए हे अउ उहें पूरा नदिया नरवा मन उफान म हावे। लोधी डैम म ज्यादा पानी भरे ले लीकेज के स्थिति बन गए हे अउ ज्यादा जलभराव से ओकर टूटे के खतरा हावय। एकर सेती जल संसाधन विभाग हर ओकर लगातार मरम्मत करत हावे। संगवारी हो, गरियाबंद म भारी पानी गिरे ले स्थिति बिगड़ गए हे। इहां के 30 गांव के संपर्क जिला मुख्यालय ले टूट गए हे। इहां बाघ नरवा उफान म हे अउ ए नरवा ला पार करे बर बाइक सवार मन अपन जान ला जोखिम म डालत हवे। बारिश ले लबालब भरे सिकासार डैम ले लगातार 7000 क्यूसेक पानी छोड़े जात हे। एकर ले पैरी नदी म भी उफान आ गए हे। संगवारी हो, उहें राजधानी के बात करिन त इहां कहूं-कहूं समय म बौछार पड़त हावे। आज इहां गरज चमक के साथ म बौछार पड़े के संभावना भी जताए जात हे। उहें तापमान के बात करिन त राजधानी के न्यूनतम अउ अधिकतम तापमान 30 सेंटीग्रेड अउ 26 सेंटीग्रेड रहे के अनुमान लगाए गए हे। त संगवारी, मौसम ले जुड़े खबर आप मन ला कइसे लगिस, कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अउ अइसने ही प्रदेश ले जुड़े खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।